जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार दो। अभी सुबह के बज गे हे 9 बज के 8 मिनट हो गे हवय। एती मैं बिस्तर उस्तर ठीक करत हँव, बिस्तर ठीक कर डाले हवँ। एती खेलत हे, देखा क्या ढूंढ रहा है? चलो भागो, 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 भागो। भागो, भागो, भागो। ए मन ला पूरा गद्दा मन ला कुछ चीज ला रखे रहिए तो उठा उठा के देखथे। एती बस सब गंदा कपड़ा मन एकर कुढ़ाए हवय। आज डायपर नहीं पहना रहे, पन्नी बिछा के सुलाए रहे ना, तो सुसु करे करे तो। एती बर पूरा देखा खिलौना मन ला कइसे बिछे हवय। खेलथे। अउ अभी मैं खाना पीना कुछ नहीं बनाए, चाय बना के पी डाले हवं। पहली मैं सब कपड़ा मन ला ना घरी कर लूँ, देखा तो सब कुढ़ाए हवय। ए मन ला सब ला घरी कर लूँ ना, ओकर बाद फिर खाना बनाहूँ। तुहर मामा ला दही लाए बर कहत हँव, खट्टा सब्जी बनाहूँ कहिके। पंखा चलत नहीं। तो दही मंगाहूँ अउ कुछ भजिया भजिया बड़ा बड़ा फिर बना के फिर सब्जी बनाहूँ, मतलब मंगा के। तो चलो फिर देखत फिर आजा, आजा मेरी मम्मा, जाओ। ए, जाओ। आ, माला पागे हो। ए, खाना मत उसको, इधर आ। तो संगवारी, एती बर सब डब्बा मन ला जमाए हे, मन ला कल मांजे रहे हँव। एती बर मोर खाना चढ़ गे, दाल अउ सेमी अउ आलू बनाहूँ भुंजिया। एती बर देखो सब रंध रंध पड़े हे, एला भिंगाना हे मोला। अउ जोर से ठेस, अउ जोर से कर, हाँ, अउ जोर से ठेस दे, ठेस, ठेस, पटक ना। हाँ, देखा तो। हाँ, हाँ, दिखते, हाँ। बुद्धि भ्रष्ट हो जाई तोर। अभी मोटका मन से मारत रहिस। दे। काय नहीं दवाई ला, ढार के, ले। हाँ, तो ढार। पी ले, माम पी ले, ऐसे पी ले बेटा, पी ले। खेड़ा का चिचोर। क्या कर रहा है? ले सॉरी बोल दे बेटा, सॉरी बोल दे, सॉरी। ले सॉरी बोल दे ना। ऐ, ले सॉरी बोल दे, चल। सॉरी, सॉरी। ले ना बोल। सॉरी बोल पहले, दे इसको मेरे को। सॉरी बोल पहले, सॉरी बोल दे। हाँ, हाँ, ये भी है, चल, सॉरी बोल दे। ले ना, सॉरी। चल बोल दे, अरे। सॉरी। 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 चल बोल। महूँ बोला था दी। सॉरी। अटकन पटकन कर दे ले। अटकन पटकन। कांटा लेबे के खूंटी। हाँ, चिमटी करत हे। जोर से गड़िया देथे हाथ में। सीताराम, सीताराम। ले, सीताराम, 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 सीताराम। भगधा, एके ठन ला जान। एती बर मोर खाना पीना बनत हे, एती दे भात, आज चावल के बनात हव, पतला चावल के, ठंडा नहीं बनात हव। अउ साथ में बनत हे एती चिकन के सब्जी। मसाला मतलब डाल दिए हव, प्याज, लहसुन, जीरा, अदरक, टमाटर, कई ठन टमाटर में तो पिसाई हे, देखा था, लेकिन गल जाथे, ओखर टेंशन नहीं हे। तो चलो फिर नमक वगैरह डालथन, चिकन जाही। तो संगवारी हो, एती बर मैं चाय गरम करत हूँ, सुबह के नाश्ता पानी चना फ्राई करे हूँ अउ हमन खा डले हन, तुहर मामा बस बचे हेवय, है ना? तो से बर गरम करे हवा एला, वो नहा धोत रहिस तो टाइम हो गिस, है ना? एती बर प्याज काटे हवा, नींबू, अउ हमन चाय पीबो। मैं अम्मा एक पी डले हन, अउ बचे हे तेहू ल पी लेथन, नहीं तो फेंका जही तेखर लिए। छोटा बाबू ल भाप दिलात हे, आज सुबह से पानी गिरत हेवय। अउ कति कति बर पानी गिरत हे, कमेंट करके बताओ। तो मैं ह सब चना मन ल एमा निकाल लेथव, जतका ल खाना रहिथे, ओमा मामा ल खाही। फिर बाकी बचही तेला तो मैं हवं चिटकवैया, काबर के मोला ये सब चाबे वाली चीज, चना, मटर अउ ये सब बहुत पसंद हवे, छोले वगैरह ह। तो प्याज एती काट के रखे हवं, हमन अपन में डाले रहे, ओकरो बर काटे हवं। डाल देथव प्याज ला, सब ला। अब खाना तो नहीं खाए, अम्मा नहीं खाओ कह दे हे, अउ तुम्हर मामा नहीं खाही। मोर छोटा बर थोड़ा से बनाए पड़ही, दाल भात बनाबो अउ खाबो। काला काला पसंद हे ऐसने फ्राई वाले, कमेंट करके बताहा। मैं उहाँ से अपन कोरबा से मइके से ना लेके आए हवं चना। तो उहाँ चना मिलथे ना, राशन मिलथे, तो दो पैकेट लेके आए हवं खाए बर। लेकिन ये मटर ला बहुत रहिस ना, तो ये फ्राई कर दे। लो। नींबू। निचोड़ दे। देख, टेस्ट करके फिर अउ नींबू डालहूँ। एती बरे सब नहीं चाब सकबे त मैं तो बैठे हूँ चाबे बर। एती बर मशीन लगा रहे। ए दादा, तहूँ चाबे। ए सबटे बसे नहीं सुते। भिरिया मिटकी वाले।